दोस्तों जी सिंध नज़म अर्ज़ आहे सिंध जाई ॾिसो पुरकशिश कामणी सूंह सिरजी संदसि बहकंदड़ बांधणी। सिंध जाई ॾिसो पुरकशिश कामणी सूंह सिरजी संदसि बहकंदड़ बांधणी। जाम शोरे खां वधि शोर जंहिंजो हिते, जाम शोरे खां वधि शोर जंहिंजो हिते। मोर मन जो मथियसि घोर जंहिं तां कजे, सादड़ी हूअ सफ़ा भोरड़ी बा वफ़ा। थी ॿखे रूह खे हुनजी हर हिकु अदा, थी ॿखे रूह खे हुनजी हर हिकु अदा। हुनजे मुरकण सां महिराण मुरकियो पवे, हुनजे मुरकण सां महिराण मुरकियो पवे। हुनजी छेरनि सां छोली बि छिरकियो पवे। उहा जॾहिं वर वारनि जो खोलियो छॾे, मुंहिंजा वाहण थी ख़ुशबू सां वासियो छॾे। ऐं हुनजी ॻोरी ॻिची जूं त ॻाल्हियूं परे, हुनजी ॻोरी ॻिची जूं त ॻाल्हियूं परे। को हिते पियो करे, को हुते पियो करे, को किथे पियो करे, को किथे पियो करे। हुनजे लहजे में लारूं के माखी संदियूं, हुनजे शब्दनि में शामिल शकर ॼण हुजे। हुनजे लहजे में लारूं के माखी संदियूं, हुनजे शब्दनि में शामिल शकर ॼण हुजे। हू त ॿाड़ो को ॿोलणु सिखी कोन आ, हुन त मेहंदी हथनि ते मखी कोन आ। हू त ॿाड़ो को ॿोलणु सिखी कोन आ, हुन त मेहंदी हथनि ते मखी कोन आ। हू कुंवारा खणी ख्वाब नेणनि अंदरि पई थी सिंधू किनारनि तां पाणी भरे। कच्छ जंहिंजी ते गाघर करे नाज़ थी, कच्छ जंहिंजी ते गाघर करे नाज़ थी। कोरी गाघर सां दिलि जा सलेराज़ थी, जंहिंजो सेनूं सतारुनि सां जुड़ा थियल। जंहिंजे सिर जो दिलो बि घणो दा दिलो, सोई साॻी हुस्न हू बहू हौसलो। ॼण त साॻी या सुहिणी या साॻी दिलो, पर सवैशी ज़माने मां वाक़िफ़ न आ, पर सवैशी ज़माने मां वाक़िफ़ न आ। हुनखे दोखे दगा जी ख़बर कोन आ, कीअं वॾेरो थो वैशी नज़र सां तके। हू त तिन जी निगाहुनि खां वाक़िफ़ न आ, हू त तिन जी हलाउनि खां वाक़िफ़ न आ। हूअ हिते जे ख़ुदाउनि खां वाक़िफ़ न आ, कीअं बदे जी भठी में थियूं ॿारियूं वञनि, कीअं बदे जी भठी में थियूं ॿारियूं वञनि। कर्ज़ कीअं बदे जी भठी में थियूं ॿारियूं वञनि, कीअं थियूं कारियूं करे रोज़ मारियूं वञनि। कर्ज़ कीअं था वॾेरा उगाड़ियो वठनि, कीअं नोटनि जे एवज़ थियूं नारियूं वञनि। कीअं थो आदम लताड़े हवा खे हिते, कीअं हवेलियुनि में चीखूं थियूं चीभाटिजनि। हू त पोड़नि जे परणनि खे ॼाणे नथी, हू त रीतुनि न रस्मुनि खे ॼाणे नथी। हू न एवज़ खथेरी वई कोन आ, हू न एवज़ खथेरी वई कोन आ। हुन अञा संग चटी का भरी कोन आ। त सखीरी ते साईं थो सोचे थकां, चेट चांडो खियनि में थो जाॻी पवां। पोइ सोचुनि जे सैंचनि में शाइर जियां, ही तसव्वुर तराशे थो रोई पवां। रेशमी रूह वारी त नारी असां, रेशमी रूह वारी त नारी असां। किथन रस्मुनि जा ढींगर ई विचड़ी पवनि, ऐं असांजा न किथे ख्वाब उजड़ी वञनि, ऐं असांजा न संगीत उजड़ी वञनि, ऐं असांजा न संगीत उजड़ी वञनि।